बाकी जाए जाए के बेरी काली माई से दुर्गा माई से निहोरा करके का कहता है। अब है बाबा सैया गइल कारा गिल बोटारा अरे तहरा से करीले निहोरा जेकरा जेकरा भी गर्व हुई कि हम भारत देश के रहने वाले हैं, एक बार तनी दोनों हाथ उठा के दीपक बबुआ तनी भारत माता के जयकारी हो बोली बोली प्रेम से भारत माता की। तब कहे के बाकी रखी हंसा जवले मैया से नुरा होसी नोरा रखी हंसा जवले मैया से नुरा होसी नोरा सैया कहिल करा दिल मोटारा तोहरा से करीले निहोरा अरे रखी हंसा जवले मैया से नुरा होसी नोरा हमारा अरुण चाचा थाना प्रभारी साहब के बड़ाई कही बड़ी हमारा अच्छा लागल। एगो और धुन में गीत हो सकता, गीत ये रही हम तो पूरा गीत सुनावे के जानिला, लेकिन जब कोनो पत्नी के पति बिहार पुलिस में भर्ती होके जाला ना तो घर एगो बात कही ए पिया जात बाड़ा पुलिस के बहलिया जात बाड़ा पुलिस के बहलिया पियावा जात बाड़ा पुलिस के बहलिया में ते एगो काम करी का तो कुछ ले ले आई हो ललका रुमली गोली लगेला से तो हम शूटिंग कोई भुला गए, बाकी जब जब शूटिंग में जाई ना तो कलाकार लोग यही तरीका है। देवी गीत है सब रखी हो कह तारी की माई तहर कृपा बन रही नु तो कोनो मुदई के दिन बा कि भारत देश में आंख उठा के देखी बाचल यदि रही मैया हमरो सुहाग हो अचरा में भारत माई के लगी नहीं दाग हो अचरा में भारत माई के लगी नहीं दाग हो नजर न लावे हो मुदैया हे फौजी बलमुआ के ओरावा नजर न लावे हो मुदैया फौजी बलमुआ के ओरावा रखी हो जवले मैया से नूरा होसी नोरा से
भैया टूना राय जी कौना और एगो हमार भैया हमारा के गीत पर पुरस्कार देने बार बार प्रणाम करो। अजय यादव ससरी के रसरी बन जब हमी बलम से लाली बाली बिंदिया चमके उनके अलग से लाली बाली बिंदिया चमके कि रस फुलाई गोलू राजा अरे रखी हो नजरिए के मोरा रस फुलाई बोलू राजा रखी हो नजरिए के मोरा। बशीष यादव जी पूर्व मुखिया अरे रखी हो जवले मैया अरे से नूरा होसी नोरा। अब भाई एगो प्रेम के बात सुनाओ।